कार्यक्रम में हम जैन समाज के गुरुजी को यहाँ मिलने के लिए आया था मेरे साथ में देवेंद्र जी थे राहुल नारविकर जी हैं हमारे यहाँ के सभी नेता थे जो माननीय मोदी जी का जो नव भारत निर्माण का काम जो चल रहा है उस काम उस कार्य के लिए आचार्य जी ने हमें आशीर्वाद दिया मोदी जी को आशीर्वाद आशीर्वाद दिया मैं ये कह सकता हूँ कि नव भारत निर्माण के लिए विकसित भारत निर्माण के लिए सभी संत समाज मोदी जी के साथ में है तो निश्चित रूप से माननीय मोदी जी तीसरी बार प्रधानमंत्री हो रहे हैं और इस विकसित भारत इस आज़ादी के अमृत काल में विकसित भारत की नींव जो रखी है वो विकसित भारत का सपना भारत देश का युवाओं का सपना वो साकार हो जाएगा बस ये निश्चित रूप से मैं कह सकता हूँ वो, तो वो तो वैसे इसका सपना है वो सपना ही रह जाएगा वो सत्य में कभी भी कभी नहीं उतरेगा हम um, विकसित भारत का सपना 2047 25 साल के आगे की सोच जो मोदी जी अब रख रहे हैं नव भारत के निर्माण जो युवाओं के लिए कर रहे हैं वही बात सच होने वाली चौथा टप्प्या मतदान मे पारतीय जनता पार्टी सा एन डी ए सा खूब मोटा प्रमाणा मतदान होल हमें ही अपेक्षित मतदान हे विकसित भारतासाठी मोदीजींसाठी होणार हे मी सांगितलं सगळ्या अटीतटीच्या लढती जरी असल्या तरी लोकांचं मत हे मोदीजींसाठी आहे नवभारतांसाठी आहे सगळेजण नवभारतासाठी मतदान करतील ह्याची मला खात्री आणि विश्वास आहे मतदान होत असल्या तरी महाराष्ट्रातील सगळे विरोधक हे परिवारवादासाठी लढत आहेत राष्ट्रवादासाठी लोकहितासाठी कोणीही लढत नाहीये तुम्ही काढून बघा महाराष्ट्रातले सगळे विरोधक हे फक्त आणि फक्त स्वतःच्या परिवारासाठीच लढतात म्हणजे उद्धव ठाकरे स्वतःच्या मुलासाठी शरद पवार मुलीसाठी आधीन कोण अजून कोणासाठी पण भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए फक्त हे राष्ट्रवादासाठी लोकहितासाठी लढत आहेत हे मी सांगू थँक्यू